एक बार के बात हे, अपन महतारी के एके झन रहिस बेटा। ये कोई कहानी नोहे, ये हकीकत घटना हे। आज के परिवेश में एके झन लड़का, बाप तो नइ रहिस बेचारा, माता विधवा हो चुके रहिस हे। लड़का ला अचानक एक दूसरा लड़की से प्रेम हो गे। एक दिन के बात हे कि लड़की अचानक ओला मिले ल किहिस कि 10 बजे रात के मिलना हे, पर समय अनुसार लड़का नइ मिल पाइस। जब आधा घंटा लेट से पहुंचिस ना, लड़की इतना जिद हो गे, लड़की बस प्रण रख दिस, हठ कर दिस कि ते मोर प्रेम नइ करस, ते मोर मया नइ करस, ते झूठा आश्वासन देथस, वो ये, वो ये, मैं आज के बाद तोर मैं देखना नइ चाहूँ, मिलना नइ चाहूँ, तोर से बात करना नइ चाहूँ। प्रेम के दीवाना लड़का इतना कसम खाइस, इतना किरिया खाइस, इतना पागल हो गे रहिस ओकर प्रेम में। नहीं, मैं तोर कसम खात हों, माँ कसम खात हों, बाप के कसम खात हों, नहीं, धरती कसम खात हों, ईश्वर के सौगंध खात हों, तोर बिना मैं नइ जियों। नहीं, ते मोर प्रेमी अस, ते मोर प्राण के आधार अस, पर नइ मानिस। पर लड़की नइ मानिस, बस एक ठन जिद रहि गे कि आज के बाद तुम मेरे को मत दिखना। अंत में जब थक गे ना, प्रेम के दीवाना लड़का किहिस कि अइसे मैं तोला का सबूत दों, ताकि तोला लागे कि मैं तोला बहुत प्रेम करथों। लड़की कथे, अगर ते मोर प्रेम करत हस ना, जा, तोर माँ के करेजा ल लान के मोला दे, तब जानहूँ कि ते मोर प्रेम करथस। रात के 10 बजे प्रेम के दीवाना लड़का दौड़त दौड़त गिस। कितना ओकर बूढ़ी माँ सपना देखत रहय, मोर बेटा के बिहाव होही। मस्त सुते रहय, चिमनी जलत रहय, बस एके ठन कल्पना करत रहय, मोर बेटा के खाली बिहाव होही, बहू आही, नाती आही, मोर बेटा अइसे करही, मोर बेटा अच्छा कमाही, पइसा कमाही, वो करही। कितना सुनहरा सपना अपन औलाद के प्रति देखत रहय। लड़का गिस, निकालिस बिछुआ, अउ जब बिछुआ निकाल के अपन महतारी छाती में जब मारिस रे, डग ले आंखें खुलिस, देखिस कि बेटा, ते कोनो होतिस रे, कोनो दूसरा मारतिस, मैं तोला चिल्लातेंव, बेटा, मोला कोनो मारत हे रे, अउ जब तिही मारत हस, मैं कोन ला चिल्लाहूँ मोर बेटा? जा ते सुखी रह। चुपचाप मर गे बिचारी। निकालिस करेजा, दौड़त जावत रहिसे, दौड़त जावत रहिसे, बीच में अंधियारी रात में गड्ढा म पट गे, गिर गे। करेजा धुरिहा म फेंका गे। फेर करेजा ले आवाज निकलिस, कथे, तोला कोनो कर लागिस तो नहीं रे मोर लाल? ये है माता, ये है माँ, ये है माँ की ममता, जो मरकर भी अपने बच्चे को सिर्फ दुआएं करती है, ऐसी है माँ। पर कोन पहचानथे भैया? आज कैकेयी कितना विडंबना म परे हे, है ना? का राम ला बनाए बर सोचे रहिस? का भरत ला बनाए बर सोचे रहिस हे? ये तो अतीत गवाह हे। कैकेयी के हृदय जानथे। आओ भजन के बाद सियावर रामचंद्र।